हेलो फ्रेंड्स वेलकम टू एग्जाम क्रैक। मुझे जमीक कहीदे पिलाने आज आम मोटिवेशन उपर पढ़ा। मोटिवेशन गोटे इंपोर्टाट चैप्टरटे जो कि आपण मानकर सब प्रकार टीचिंग एग्जाम्स रु क्वेश्चन आसे। तो आज मोटिवेशन पढ़ा पिलाने मोटिवेशन कौन आउ तार टाइप्स ऑफ मोटिवेशन सब प्रकार जिनस पढ़ा है। तो स्टार्ट करदे मोटिवेशन कौन। मोटिवेशन इज डिराइव फ्रॉम द वर्ड मोटिव। मोटिवेशन टा मोटिव वर्ड रु डिराइव होइछि। In the English language which is defined as the need that requires satisfaction। तो मोटिवेशन टा कौन मोटिव वर्ड रो डिराइव होइछि ता माने कौन टू मूव हला पिला माने कौन टू मूव हला सेटा गोटे आवश्यकता। मोटिव जो वर्डटा को जो लगी पिला माने बा मोटिवेशन लगी जदि तार अल्टरनेट देइथिबो नीड तो आपण माने निहाती भाव में रिलेट करिवे। नीड आ मोटिवेशन टा गोटे एक प्रकार रो जिंस बुझिहला। तो यार कौ प्रकार आमर नीड्स अच्छी अपन कही रखुची पिला माने गोटे होची कौन प्राइमेरी आउटे सेकेंडरी। प्राइमेरी कौन सेकेंडरी कौन फास्ट जानिबा पिला माने प्राइमेरी नीड्स आपण मानकर और ताको कहि परिबा एटा दिया हेनी मु किंतु एक्स्ट्रा कहूची बायोलॉजिकल बोली कहि परिबा। बायोलॉजिकल नीड्स बा प्राइमेरी नीड्स आउटे आपण मानकर सेकेंडरी नीड्स। सेकेंडरी बा एक्वायर्ड बोली कहि परिबा। एक्वायर्ड जोटा हमें एक्वायर करंती कोठु एक्वायर करंती पिला माने सोसाइटी रु सब जिंस हमें सोसाइटी रु एक्वायर करंती कि नहीं। तो सोसाइटी एटा गोटे एग्जांपल हे जिवो सेकेंडरी नीड्स रो। किंतु प्राइमेरी नीड्स रो बा बायोलॉजिकल नीड्स रो आपण मानकर जते कि सब प्राइमेरी आवश्यकता जेमिति कि आपण मानकर हंगर आपण मानकर कौन स्लीप सेक्सुअल अर्ज एगुड़ा सब आसुची प्राइमेरी रो प्राइमेरी नीड्स रो आसुची बुझीला। तो यही दुटा जिनस थिला। मोटिवेशन टा कौन पिला माने ना गोटे इंग्लिश वर्ड जोटा कि मोटिव इंग्लिश लैंग्वेज रो आछि ता माने होउची गोटे प्रकार रो नीड जोटा कि सैटिस्फैक्शन दरकार करे बा सैटिस्फैक्शन दैट रिक्वायर्स सैटिस्फैक्शन जोटा कि हमको सैटिस्फाई करे सही आवश्यकताटा हमको सैटिस्फाई करे। तो कथा हले आमे दी प्रकार नीड विषय गोटे होची बायोलॉजिकल बा प्राइमेरी आ गोटे सेकेंडरी बा एक्वायर्ड बुझीला पिला माने। नेक्स्ट देखिबा नीड टा दी प्रकार थिला पिला माने हैला। तो आमे एबे जिबा मोटिवेशन को। मोटिवेशन केते प्रकार रो मोटिवेशन आपण माने देखि पारथबे जेमति कि टू टाइप्स गोटे हैला इंट्रिंसिक आउटा होची एक्सट्रिंसिक। इंट्रिंसिक को आउ कौन करि परिबा इंटरनल मोटिवेशन आउ एक्सट्रिंसिक को एक्सटर्नल मोटिवेशन। ऑलरेडी आमे बहुत सारा जिनस पढ़ी चंती जोथरे कि इंस्ट्रिंक्टिक वाटा कि एक्सट्रिंक्टिक वाटा मु आपण मान को बुझेइची तथापि देखंतु इंस्ट्रिंक्टिक मोटिवेशन माने कोन। Intrinsic motivation is the self-desire to achieve something. The locus of control is the inner self of a person, not the external world। तो आमर अंतर्निहित अभिप्रेरणा जोटा कहबा जो कि आमर माने गोटे काम को हासिल करने पई एक्सटर्नल फोर्स रो आवश्यकता पड़ेनी। आमे निजे निजे ही गोटे आमर डिजायर पई आमे कोन करंती अचीव किछि जिंस को अचीव करथांती बुझिहला। जोटा कि आमे कहि परिबा कोन नेचुरल कहि परिबा पॉजिटिव कहि परिबा बुझिहला। ताको आ कोन कहि परिबा इंस्ट्रिंसिक को नेचुरल कहि परिबा आ आपण मानकर और पॉजिटिव भी कहि परिबा। आ दुटा कोन जानले इंटरनल और इंस्ट्रिंसिक बुझिहला। तापर एक्सट्रिंसिक कोन पिला माने एक्सट्रिंसिक हैला बा एक्सटर्नल मोटिवेशन कोन ना इज द सेल्फ डिजायर टू अचीव समथिंग। तो लोकस ऑफ कंट्रोल इज आउटसाइड ऑफ ए पर्सन दस नॉट इंटरनल। तो आमे से पर्टिकुलर डिजायर को माने अचीव करिबा किंतु हमर अंतर्निहित अभिप्रेरणा पाइ नुहे
ବାହାରର ଅଭିପ୍ରେରଣା ପାଇଁ, ଯେମିତିକି ଆପଣମାନଙ୍କୁ ମାନେ କୌଣସି ରିୱାର୍ଡ଼ ଦେଇକିନା ଜିନିଷଟାକୁ ଯେଉଁ କୁହନ୍ତି ପିଲାମାନେ ଜାଣିଥିବେ, ଇଣ୍ଟରନାଲଟା ଟୋଟାଲ୍ ଆକ୍ସନ୍ ବେସ୍ଡ, ସେଲ୍ଫ ଆକ୍ସନ୍ ବେସ୍ଡ, କିନ୍ତୁ ଏକ୍ସଟର୍ନାଲଟା କ'ଣ ରିୱାର୍ଡ଼ ବେସ୍ଡ। ଯେମିତିକି ଆପଣମାନଙ୍କୁ କୁହାଯିବ ଯେ ଯଦି ଆପଣ 10th ଏକ୍ଜାମରେ ଏତିକି % ମାର୍କ ରଖିଲେ ବାପା କହିବେ ମୁଁ ତୋତେ ଗୋଟେ ମୋବାଇଲ ଦେବି। ବୁଝିଗଲା? ସେଇଟା କ'ଣ ଗୋଟେ ଏକ୍ସଟର୍ନାଲ ମୋଟିଭେସନ୍। ବୁଝିହେଉଛି? ଏକ୍ସଟର୍ନାଲ ମୋଟିଭେସନ୍କୁ ଆଉ କ'ଣ କହିପାରିବା? ଏଇଟା ନ୍ୟାଚୁରାଲ୍ ହେଲେ ଏଇଟା କ'ଣ ଅନ୍ନ୍ୟାଚୁରାଲ୍ ହେଇଯିବ ପିଲାମାନେ, ଅନ୍ନ୍ୟାଚୁରାଲ୍। ଆଉ କ'ଣ ଏଇଟା ଗୋଟେ ନେଗେଟିଭ୍ ଇଫେକ୍ଟ ପକେଇବ। ବୁଝିଗଲା? ନେଗେଟିଭ୍ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇପାରିବ। ତ ବୁଝିଲେ ଇନ୍ଷ୍ଟ୍ରିକ୍ଟିଂ କ'ଣ ଆଉ ଏକ୍ସଟ୍ରିନ୍ସିକ୍ କ'ଣ? ବାର କହୁଛି ପିଲାମାନେ, ଯେହେତୁ ଆମର ଲାଇଭ୍ କ୍ଲାସ୍ ହେଇପାରୁନି, ଆପଣମାନଙ୍କର ସବୁ ପ୍ରକାରର କ୍ୱେରିଜ୍ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଲେଖିବେ ହେଲା। କ'ଣ ଆପଣମାନଙ୍କର କେଉଁଟା ଭଲ ଲାଗିଲା, କେଉଁଟା ଭଲ ଲାଗିଲାନି, କେଉଁଟା ଆଉ ଟିକେ କ'ଣ ଦରକାର, ସେଟା କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଲେଖିବେ। ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗୁଥିବ ତ ନିହାତି ଭାବରେ ଲାଇକ୍ ସେୟାର କରିବେ ପିଲାମାନେ। ବୁଝିହେଲା? ତାପରେ ଦେଖିବା ପିଲାମାନେ ଆମେ ମୋଟିଭେସନ୍ ସାଇକଲଟାକୁ ଫାଷ୍ଟ ବୁଝିବା, ତାପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଯିବା ମାସ୍ଲୋଜ୍ ନିଡ୍ସ ପାଖକୁ ଯିବା ହେଲା। ତ ମୋଟିଭେସନ୍ ସାଇକଲଟାକୁ ଦେଖ ପିଲାମାନେ, ମୋଟିଭେସନ୍ ସାଇକଲରେ ଫାଷ୍ଟ ଆସୁଛି କ'ଣ? ନିଡ୍, ଆବଶ୍ୟକତାଟା। ଆବଶ୍ୟକତାରୁ ଆସୁଛି ଆପଣମାନଙ୍କର ଡ୍ରାଇଭ୍, ମାନେ ଯେଉଁଟାକୁ ଆପଣଙ୍କୁ ଆବଶ୍ୟକତା ହେଲେ ଯାଇକି ଆପଣମାନଙ୍କର, ଯେମିତି ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ନେଇପାରିବା, ଆବଶ୍ୟକତା ହେଉଛି କ'ଣ? ଖାଦ୍ୟ। ଡ୍ରାଇଭ୍ଟା କିଏ? ଆପଣମାନଙ୍କୁ କିଏ ଡିରେକ୍ସନ୍ ଦେଖାଉଛି? ହଙ୍ଗର, ଭୋକଟା ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଣାଉଛି ଯେ ମୋତେ ଖାଦ୍ୟ ଦରକାର ବୋଲି। ଏରୋଜ୍ କ'ଣ? ଏରୋଜ୍ଟା ଗୋଟେ ଫୁଏଲ୍ କହିପାରିବା ପିଲାମାନେ, ଫୁଏଲ୍ ଟାଇପ୍ର ସେଇଟା କାମ କରେ, ବା ସେଇଟା ଗୋଟେ କ'ଣ? ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ବଳରେ ଆପଣମାନେ ତାପରେ କ'ଣ କରିବେ ନା, ଗୋଲ୍ ଡାଇରେକ୍ଟେଡ୍ ବିହେଭିଅର୍, ସେଇ ଖାଦ୍ୟଟାକୁ ମାନେ ପାଟି ଭିତରକୁ ନେବେ ବା ଆପଣମାନଙ୍କ ଡିଜାୟାରଟାକୁ ପୂରଣ କରିବେ, ଖାଇକି ଭୋକଟାକୁ ମେଣ୍ଟେଇବେ। ସେଇ ଯେଉଁ ମେଣ୍ଟେଇଲେ ଭୋକଟା, ସେଇଟା କ'ଣ ହେଲା? ଆଚିଭମେଣ୍ଟ ହେଲା। ତାପରେ ରିଡକ୍ସନ୍ ଅଫ୍ ଆରୋଜାଲ୍, ସେ ଯେଉଁ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତିଟା ଧୀରେ ଧୀରେ କ'ଣ ହେଲା? ରିଡକ୍ସନ୍ ହେଲା। ଖାଇସାରିଲା ପରେ ଆପଣମାନଙ୍କର ପୁଣି ଖାଇବାର ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଇଚ୍ଛା ହେବ କି? ହେବନି। ତାପରେ ପୁଣି ନିଡ୍କୁ ଆସିଲା, ଯେଉଁଥିରେ କି ଆପଣମାନଙ୍କର ସେକେଣ୍ଡ ନିଡ୍। ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ହେଇପାରେ? ଯେ ଆପଣମାନଙ୍କର ନିଡ୍ ହେଇପାରିବ ଗୋଟେ ଜବ୍, ଡ୍ରାଇଭ୍ ହେଇପାରିବ ଆପଣମାନଙ୍କର କ'ଣ? ଆମର ମନି। ବୁଝିଗଲା? ବୁଝି ହେଉଛି କି ପିଲାମାନେ? ତ ଏଇ ଜିନିଷଟା ଭୁଲିବେନି। ଆପଣମାନଙ୍କର ପଚାରି ଦେଇକି ଆମର ମୋଟିଭେସନ୍ ସାଇକଲର କାହା ପରେ କେଉଁଟା ବୋଲି ମନେ ରଖିବେ। ନିଡ୍, ତାପରେ ଡ୍ରାଇଭ୍, ତାପରେ ଆରୋଜାଲ୍, ତାପରେ ଗୋଲ୍ ଡାଇରେକ୍ଟେଡ୍ ବିହେଭିଅର୍, ତାପରେ ଆଚିଭମେଣ୍ଟ, ତାପରେ ରିଡକ୍ସନ୍ ଅଫ୍ ଆରୋଜାଲ୍। ଆପଣମାନେ ଏମିତି ବି ମନେ ରଖିବେ, NDAGAR, NDAGAR। ବୁଝିହେଲା? ଏମିତି ବି ଆପଣମାନେ ମନେ ରଖିପାରିବେ। ତ ମୁଁ ଆଶା କରୁଛି ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ବୁଝି ଯାଇଥିବେ, ଯେହେତୁ ଗୋଟେ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଦେଇକି ଆପଣମାନଙ୍କୁ ବୁଝେଇଲି। ତ ଏଇଟା ଥିଲା ଆପଣମାନଙ୍କର ମୋଟିଭେସନ୍ ସାଇକଲ। ତାପରେ ପିଲାମାନେ ଆସିବ ଆମର କ'ଣ ନା, ମୁଁ 3ଟା ଜିନିଷ ଏଠି କହି ରଖୁଛି। ଆପଣ ମୋଟିଭେସନ୍କୁ ନେଇକି ବହୁତ ଜଣ ବହୁତ କଥା କହିଥିଲେ। ତା ଭିତରୁ ଆପଣମାନଙ୍କର ସ୍କୁଲ ଅଫ୍ ସାଇକୋଲୋଜି ପିଲାମାନେ ୟା ପରେ ନେକ୍ସଟ ପଢ଼ିବା। ସେ ସ୍କୁଲ ଅଫ୍ ସାଇକୋଲୋଜିରେ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ଅଛନ୍ତି ବିହେଭିଅରିଷ୍ଟିକ୍, କୋଗ୍ନିଟିଭ୍, ହ୍ୟୁମାନିଷ୍ଟିକ୍, ଆପଣମାନଙ୍କର କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଷ୍ଟ, ସେସବୁ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର କଥା ହେଉଛି ମୋଟିଭେସନ୍କୁ କେଉଁମାନେ ମାନେ ମୋଟିଭେସନ୍ ପାଇଁ କେଉଁମାନଙ୍କର କିଛି କଣ୍ଟ୍ରିବ୍ୟୁସନ୍ ଥିଲା। ସେମାନେ ହେଲେ କ'ଣ? ଜଣେ କିଏ କାହା ଭିତରେ ଆସୁଛନ୍ତି? ବିହେଭିଅରିଷ୍ଟ ଭିତରେ ଆସୁଛନ୍ତି, କୋଗ୍ନିଟିଭିଷ୍ଟ ଭିତରେ ଆସୁଛନ୍ତି, ଆଉ ଜଣେ ହ୍ୟୁମାନିଷ୍ଟିକ୍ ଭିତରେ ଆସୁଛନ୍ତି ହେଲା। ତ ବିହେଭିଅରିଷ୍ଟିକ୍ ଭିତରେ କିଏ ଆସୁଛନ୍ତି ପିଲାମାନେ? ବିହେଭିଅରିଷ୍ଟ କିଏ କ'ଣ କହିଥିଲେ? ଜଣେ ସ୍କିନର। ଆପଣମାନେ ଶୁଣିଥିବେ, ଆମେ ସ୍କିନର କଥା ପଢ଼ିଥିଲେ ପିଲାମାନେ। ସ୍କିନର କେଉଁ ଥିଓରି ଦେଇଥିଲେ? ଏଇ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ପଜ୍ କରିକି ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଟାଇପ୍ କରିବେ ଯେ ସ୍କିନର କେଉଁ ପ୍ରକାରର ଥିଓରି, ଲର୍ଣ୍ଣିଂ ଥିଓରି ଦେଇଥିଲେ। ଲର୍ଣ୍ଣିଂ ଥିଓରି ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ବୁଝା ହେଇଛି ପିଲାମାନେ। ଯେଉଁମାନେ ନୂଆ ଦେଖୁଛନ୍ତି ନିହାତି ଭାବରେ ଯାଇକି ପ୍ଲେଲିଷ୍ଟର ଦେଖିଦେବେ। ତ ସ୍କିନର ଯେଉଁ ଥିଲେ, ଆପଣମାନଙ୍କର ଅପରେଣ୍ଟ କଣ୍ଡିସନିଂ ଥିଓରି ଦେଇଥିଲେ। ସିଏ ହେଉଛନ୍ତି କ'ଣ ନା, କହିଥିଲେ ଟୋଟାଲ୍ ରିୱାର୍ଡ଼ ଆଉ ଆପଣମାନଙ୍କର ରିଇନଫୋର୍ସମେଣ୍ଟ କଥା। ତ ରିୱାର୍ଡ଼ ମଧ୍ୟ ଏଇଟାରେ ଆସୁଛି, କେଉଁଥର? ମୋଟିଭେସନ୍ରୁ ବି ଆସୁଛି। ତ
तो सीए मध्य देइथिले आपण मानकर बिहेवियरिस्टिक अप्रोच रे मोटिवेशन ऊपर किसी माने मत देइथिले आउ जने देइथिले स्किनर गले आउ जने देइथिले स्टैनली हॉल एंको विषय भी एते पड़ेनी तापरे हमर ह्यूमनिस्टिक देइथिले मत से होजंती किए मास्लो आपण मानकर कार्ल रोजर हला यांको भितरु सबुठ इम्पोर्टेंट जिनसटा होची पिला माने एठी कार्ल रोजर देथिले पर्सनालिटी डेवलपमेंट ऊपर हला ये गले किंतु मास्लो जो थिले मास्लोंकर जो हमर हायरार्की ऑफ नीड्स टा एई जो एग्जाम मानकर बहुत पचारे बुझिला या पर मध्य फर्स्ट ईयर रे बीएड जो माने करथुबे बीएड फर्स्ट ईयर कोर्स रे आपण मानकर निहाती भाबरे पढ़ी थिबे मास्लोस हायरार्की ऑफ नीड्स बोली तो एटा बहुत गोटे लॉन्ग क्वेश्चन भी मध्य पड़े तो पिला माने मास्लो को हायरार्की नीड्स को हमें बुझिबा पढ़िबा या पर मध्य बहुत क्वेश्चन आसे तो देखिबा आसंतु मास्लोस हायरार्की ऑफ नीड्स मास्लो को हायरार्की नीड्स थिला हमर सब प्रकार हायरार्की टा हमर कोडू तळो ऊपर को जाती तो तळे फास्ट कौन रहा फिजियोलॉजिकल नीड्स तापर सेफ्टी नीड्स तापर लव एंड बिलोंगिंग नीड्स तापर एस्टीम नीड्स तापर सेल्फ एक्चुअलाइजेशन नीड्स तो केते प्रकार नीड्स तळो ऊपर जाए जाउची ना साइकोलॉजिकल सॉरी फिजियोलॉजिकल नीड्स भीतर कौन जाउची देखंतु फिजियोलॉजिकल मीन्स कौन आपण मानकर जो कहि परिबा हमें सर्वाइवल नीड्स बोली कहि परिबा माने बेसिक जिंस माने जीवित रहिया पई जो फूड क्लॉथ और शेल्टर बोली कहंती सेटा छाड़ी कि मध्य आउरी किछि अछि एयर वाटर ए उडा बिना हमें बंची परिबे कि जति सब देइछि ता बिना बंची परिबानी तो सेटा होछि फिजियोलॉजिकल नीड्स अति आवश्यक जिंस जोटा पई हमें जीवित रहिबा बा रहुचंती तापरे कोन पिला माने आसला सेफ्टी नीड्स टा रही जीवित रहिले आम से जीवित रहिया पई आपण मानकर कोन गोटे सेफ्टी दरकार होछि कि नहीं सुरक्षा स्थान कहि परिबा सुरक्षित एनवायरनमेंट कहि परिबा दरकार होछि कि नहीं तो पर्सनल सिक्योरिटी एम्प्लॉयमेंट कोन पई आपण मानकर रोजगार क्षम बा माने कोन इकोनॉमिक सेफ्टी बोली कहि परिबा रिसोर्सेस हेल्थ प्रॉपर्टी एगुडा सब सेफ्टी नीड्स भितरे आसुछि सिक्योरिटी एक प्रकार सिक्योरिटी कहि परिबा तापर लव एंड बिलोंगिंग नीड्स माने कोन पिला माने सब आमे फास्ट कोन बेसिक नीड्स पाइले तापर आपण मानकर सेफ्टी नीड्स पाइले तापर लव एंड बिलोंगिंगनेस जोटा कि हमर रिलेशनशिप्स जो गुडाक आमे अन्य मानक सहित कनेक्ट हेकि रहिचु फ्रेंडशिप हो इंटीमेसी हो फैमिली हो सीरीज ऑफ कनेक्शंस हो एगुडा होची कोन लव एंड बिलोंगिंगनेस जोथरे कि आमे भावर आदान प्रदान जहा सहित करंती से माने होचंती सब हमर कि रिलेटिव्स बा रिलेशनशिप जो मानक सहित सब थाए तापर आपण मानकर से एस्टीम नीड्स मीन्स कोन पिला माने सेल्फ वर्थ हला सेल्फ वर्थ मध्ये कहि परिबा रेस्पेक्ट सेल्फ एस्टीम स्टेटस रिकॉग्निशन स्ट्रेंथ फ्रीडम एगुडा सब माने माने गुडे कोन आत्म कहि परिबा कोन सेल्फ वर्थ बोली कहि परिबा जोतरे कि निजर वैल्यूटा आपण माने एई सब आवश्यकता साहाय्य बढ़ाती तापर आपण मानकर लास्ट रे आसला सेल्फ एक्चुअलाइजेशन नीड्स सेल्फ एक्चुअलाइजेशन कोन ना डिजायर टू बिकम द मोस्ट दैट वन कैन बी एई सेल्फ एक्चुअलाइजेशन नीड पाखरे बहुत कम लोक पहुंची पारंती जेमिति कि आपण मानकर गोटे गोल अचीव करियाटा होची सेल्फ एक्चुअलाइजेशन बा आत्मसिद्धि बोली कहि परिबा पिला माने आत्मसिद्धि बोली कहि परिबा को माने पूरा आत्मसिद्धि माने पूरा गोटे कामटा पई संतुष्ट बा बहुत खुशी निज काम को नै कि जो माने बहुत सक्सेसफुल होइचंती से माने एई सेल्फ एक्चुअलाइजेशन नीडटा रे बिलोंग करंती बुझियला तो पिला माने एग्जाम रे क्वेश्चन पकेबा आपण माने जो माने फर्स्ट ईयर बुक रे भी देखिथिबे ए जो फिजियोलॉजिकल नीड्स रे क्वेश्चन आसे बहुत बार क्वेश्चन आसे जे गोटे माटे ता पिला को खाद्य पई बिकी दउछि कोन पई बिकिला ता पिला प्रति तार सेकेंड रे लव एंड बिलोंगिंग नीड्स आसीबो किंतु फास्टली तार जो बेसिक नीड्स आसीबो कि नाही जदी गोटे माटे दिने खाइते पाइलानी 2 दिन खाइते पाइलानी
ଯଦି ଏମିତି ମାସ ମାସ ହେଲା ତ ତାହେଲେ ସେ କ'ଣ କରିବ, ତା ପାଖରେ ଥିବା ଜିନିଷକୁ ତ୍ୟାଗ କରିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ହେବ କି ନାହିଁ। ଫାଷ୍ଟ ସିଏ ବଞ୍ଚି ରହିଲେ ତ ଆଉ କାହାକୁ ବଞ୍ଚେଇବ। ବୁଝିପାରିଲେ କି ପିଲାମାନେ? ତ ଏଇ ଯେଉଁ କୋଶ୍ଚେନଟା ଆସେ ସେଇଟା ଫିଜିଓଲୋଜିକାଲ ନିଡ୍ସରେ ଯାଏ। ଏଇଟା ମନେ ରଖିଥିବେ, ଏଇଟା ବାର ବାର ଆସୁଥିବା କୋଶ୍ଚେନ୍, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେଲି। ତ ପଢ଼ିବା ଏବେ ମାସ୍ଲୋଜ୍ ହାୟରାର୍କି ଅଫ୍ ନିଡ୍ସ ଏ ଥିଓରି ଅଫ୍ ହ୍ୟୁମାନ୍ ମୋଟିଭେସନ୍। ତ ଏଇ ଯେଉଁ ନିଡ୍ସଟାକୁ ଥିଓରି ଅଫ୍ ହ୍ୟୁମାନ୍ ମୋଟିଭେସନ୍ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଇନ୍ ହୁଇଚ୍ ହି ଡେସ୍କ୍ରାଇବ୍ଡ ଆୱାର ନିଡ୍ସ in an increasing order that goes on from physiological needs to self actualization needs। ତ ଧୀରେ ଧୀରେ ଆମର କେମିତି ଆବଶ୍ୟକତା ସବୁ ବଢ଼ୁଛି ସେଇଟାକୁ ଗୋଟେ ଅର୍ଡ଼ରରେ ସେ ପ୍ରେଜେଣ୍ଟ କରୁଛନ୍ତି ବୋଲି ଲେଖାଯାଇଛି ହେଲା। ଯଦି ଆମେ ଏଇ ତିନିଟାକୁ, ଏଇ ଯେଉଁ ଫିଜିଓଲୋଜିକାଲ ନିଡ୍ସ, ସେଫ୍ଟି ନିଡ୍ସ, ଲଭ୍ ଆଣ୍ଡ ବିଲଙ୍ଗିଙ୍ଗନେସ୍, ଏଇ ତିନିଟାକୁ ଆପଣ ମାନେ କ'ଣ କରିପାରିବେନି, ମାନେ କ'ଣ ସେଟା କୁହନ୍ତି, ଏଇ ତିନିଟାକୁ ଯଦି ଆପଣମାନେ ଆଚିଭ୍ କରିପାରିବେ ନାହିଁ ତ ଫୋର୍ଥକୁ ଯାଇପାରିବେ ନାହିଁ, କୌଣସି ପ୍ରକାର ଯାଇପାରିବେ ନାହିଁ। ନିଜେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଯଦି ଏଇସବୁ ଜିନିଷ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଆବଶ୍ୟକତା ଯଦି ପୂରଣ ନ ହେଇପାରିଲା, ଆପଣ ରେସ୍ପେକ୍ଟ ଆଉ ଖୋଜିବେ କି? ଯଦି ଖାଇତେ ପାଉନଥିବେ, ଗୋଟେ ସେଫ୍ଟି ନଥିବ, କାହା ସହିତ ଭଲ ରିଲେସନସିପ୍ ନଥିବ, ତ ଆପଣଙ୍କର ସେ ରେସ୍ପେକ୍ଟ କେଉଁ ହିସାବରେ ଆପଣମାନେ ଖୋଜିବେ, ବା ଫ୍ରିଡ଼ମ୍ କି ଷ୍ଟ୍ରେଙ୍ଗଥ୍ କେଉଁ ହିସାବରେ ଖୋଜିବେ, କି ଷ୍ଟାଟସ୍, ଏଗୁଡ଼ା ଟୋଟାଲି ମାନେ ପାଇବା ମୂର୍ଖାମୀ। ଯଦି ଆପଣମାନେ ଏଇ ଯେଉଁ ତଳ ତିନିଟା ନିଡ୍ସକୁ ଅତିକ୍ରମ କରୁନାହାନ୍ତି ତ ଫୋର୍ଥ ଷ୍ଟେପ୍ରେ ଆପଣ ପହଞ୍ଚି ପାରିବେ ନାହିଁ। ବୁଝିହେଲା ପିଲାମାନେ? ତାପରେ ଦେଖିବା ଆପଣମାନଙ୍କର, ଯଦି ଆପଣମାନେ ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତ ନିହାତି ଭାବରେ ଲାଇକ୍ ସେୟାର କରିଦିଅନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣମାନଙ୍କର ବାର ବାର ଭିଡ଼ିଓଟିକୁ ପଜ୍ କରି ଦେଖିବେ, କି ବାର ବାର ଦେଖିବେ, କ'ଣ ଯଦି ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି ନିଜେ ଆପଣମାନେ ମାଇଣ୍ଡରେ ସେଟ୍ କରେଇବେ ଜିନିଷଟାକୁ, କି ମାସ୍ଲୋଜ୍ ହାୟରାର୍କି ଥିଓରିରେ ଏଇ ଜିନିଷ ଥିଲା, ମୋଟିଭେସନ୍ ସାଇକଲରେ ୟା ପରେ ଏଇଟା ଥିଲା। ନିହାତି ଭାବରେ ଦେଖିକି ମନେ ରଖି ରଖି ଦେଖିବେ ହେଲା। ତାପରେ ଦେଖିବା ଲର୍ଣ୍ଣିଂ ଆଣ୍ଡ ଲର୍ଣ୍ଣିଂ କର୍ଭ। ଲର୍ଣ୍ଣିଂ ଇଜ୍ ଦ relatively permanent change in behavior due to experience and effort or practice. This definition has three components. କ'ଣ ଦେଖିବା? The duration of the change is long term rather than short term. The locus of the change is the content and structure of knowledge in memory or the behavior of the learner. The cause of the change is the learner's experience in the environment rather than fatigue, motivation, drugs, physical conditions. ତ ଲର୍ଣ୍ଣିଂ ବିଷୟରେ କ'ଣ କୁହାଯାଇଛି ପିଲାମାନେ? ଲର୍ଣ୍ଣିଂଟା କ'ଣ କରେ? ବିହେଭିଅରକୁ ଚେଞ୍ଜ କରେ, ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି। କେଉଁ ପ୍ରକାରର ନା ଡ୍ୟୁରେସନଟା ଚେଞ୍ଜ ହେଇଯିବ ଲଙ୍ଗ୍ ଟର୍ମରୁ, ନା ଲଙ୍ଗ୍ ଟର୍ମକୁ ସର୍ଟ ଟର୍ମରୁ। ଆଉ ଆପଣମାନଙ୍କର ଲୋକସ୍ ବି ଚେଞ୍ଜ ହେଇଯିବ ଇନ୍ ଦ କଣ୍ଟେଣ୍ଟ, ଷ୍ଟ୍ରକ୍ଚର ଅଫ୍ ନଲେଜ, ଇନ୍ ମେମୋରି ଅର୍ ଦ ବିହେଭିଅର ଅଫ୍ ଦ ଲର୍ଣ୍ଣର। ଆଉ ଆପଣମାନଙ୍କର the cause the change is the learning experience in the environment ରୁ experience କରିବା କଥା କ'ଣ ଲର୍ଣ୍ଣିଂକୁ, ବୁଝି ହେଉଛି? ଏଇ ପ୍ରକାରର ତିନିଟା କମ୍ପୋନେଣ୍ଟସକୁ ଲର୍ଣ୍ଣିଂଟା ପରମାନେଣ୍ଟଲି ଚେଞ୍ଜ କରୁଛି ହେଲା। ଏଫର୍ଟସ୍ ବା ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ଦ୍ୱାରା ଆପଣମାନଙ୍କର ଲର୍ଣ୍ଣିଂଟା ଚେଞ୍ଜ କରୁଛି, ଚେଞ୍ଜ ହେଉଛି ଏଇ ତିନିଟା ଥ୍ରୋରେ। ବୁଝିହେଲା? ତାପରେ ଟ୍ରାନ୍ସଫର ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଦେଖିବା। ଟ୍ରାନ୍ସଫର ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଇଜ୍ ଦ ଏବିଲିଟି ଟୁ ଟେକ୍ ଇନଫର୍ମେସନ୍ ଲର୍ଣ୍ଣଡ୍ ଇନ୍ ୱାନ୍ ସିଚୁଏସନ୍ ଆଣ୍ଡ ଆପ୍ଲାଏ ଦ୍ୟାଟ୍ ଟୁ another। ଫାଷ୍ଟ କ'ଣ ଟ୍ରାନ୍ସଫର ଅଫ୍ ଲର୍ଣ୍ଣିଂ କଥା ପଢ଼ୁଛନ୍ତି ପିଲାମାନେ? ପଜିଟିଭ୍ ଟ୍ରାନ୍ସଫର, ପଜିଟିଭଲି ଟ୍ରାନ୍ସଫର କ'ଣ? ହେଲ୍ପସ୍ ୟୁ ଆପ୍ଲାଏ ସ୍କିଲ୍ସ or knowledge to a new situation, whereas negative transfer hampers the learning। ପଜିଟିଭ୍ ଟ୍ରାନ୍ସଫରଟା ମାନେ ହେଲ୍ପ କରେ ଗୋଟେ ସ୍କିଲ୍ ଆଉ ନଲେଜକୁ ଆପ୍ଲାଏ କରିବାର ଗୋଟେ ନୂଆ ସିଚୁଏସନରେ, ଯେଉଁଟାକି ନେଗେଟିଭ୍ ଟ୍ରାନ୍ସଫରଟା ଆପଣମାନଙ୍କର ହାର୍ମଫୁଲ୍ ହୁଏ ବା ହ୍ୟାମ୍ପର କରେ ଶିକ୍ଷାକୁ। ତାପରେ ଜିରୋ ଟ୍ରାନ୍ସଫର means that old skills or knowledge have no effect on learning new skills or knowledge। ତ ଜିରୋ ଟ୍ରାନ୍ସଫର କ'ଣ? ଯେଉଁଟା ତୁମେ ପୂର୍ବରୁ ଶିଖିଛ ସେଟାର
नुआ जो माने नुआ सिचुएशन रे सेटा कौनसी इफेक्ट पकेबनी कि कौनसी एप्लिकेशन सेठी माने करी हबनी अप्लाई करी हबनी किछि नो इफेक्ट किछि भी नथिबो नॉलेज रो स्किल्स रो पुराना नॉलेज की स्किल्स रो किछि नथिबो सेटा होची जीरो ट्रांसफर। नेगेटिव ट्रांसफर कौन ना रेफर्स टू द इंटरफेरेंस ऑफ द प्रीवियस नॉलेज विथ न्यू लर्निंग। प्रीवियस नॉलेज जहाँ थिबो नुआ लर्निंग रे इंटरफेयर करबाटा होची नेगेटिव ट्रांसफर। बुझी होची तो ट्रांसफर ऑफ लर्निंग तीन प्रकार हैला पॉजिटिव जीरो आउ नेगेटिव। मन रखिबे पिला माने गोटे एग्जांपल देइथबो क्वेश्चन आसीबो एग्जाम रे आसिकी पचारथिबो आपण माननकु एटा को टाइप्स रो लर्निंग पॉजिटिव नेगेटिव ना जीरो ट्रांसफर। तो निहाती भाबरे आपण माने क्वेश्चन पढ़ी कि जानि परिबे जे को प्रकार रो ट्रांसफर होची लर्निंग टा। बुझी हला। तो आमे जतेबेले क्वेश्चन करिबा आपण माने बहुत भलो भाबरे बुझी पारिबे किछि डाउट रहिबनी आपण मानकर। खाली हमर आउ रहिला कोन स्कूल ऑफ साइकोलॉजी आमे काली कंप्लीट कर दबा तापरे आमे ग्रोथ एंड डेवलपमेंट बोधे रही पिला माने ग्रोथ एंड डेवलपमेंट लास्ट रे कंप्लीट करबा तापरे आउ आपण मानकर वेस्टेड सिलेबस अनुଯାयी आपण मानकर रहिला एजुकेशनल मैनेजमेंट इवैल्यूएशन तो पढ़ी सारछि पिला माने एजुकेशनल मैनेजमेंट गोटे एक्स्ट्रा चैप्टर टे रहिला सेटा को मध्ये आमे साथी देकी तापरे केवल क्वेश्चंस करबा। बुझियला किछि वरीड होबार नाही पिला माने आपण मानकर जानु छंती जे सिटी बेड रो नोटिफिकेशन ऑलरेडी आसी सारलानी तापरे वेस्टेड रो मध्ये नोटिफिकेशन पळे आसीबो। तो हमरो प्रिपरेशन टा को हम सेही भलिया करबा जेमति कि समस्तंकर एथर वेस्टेड क्लियर होबो। बुझियला तो सेही प्रकार रो मोटिवेशन को नेकी आमको मध्य मोटिवेट करंतु पिला माने बहुत मात्रा रे लाइक शेयर करंतु जहा फल कि आमे भी मोटिवेट हेई कि ना एनकरेज पाई कि आपण मानकठू कोन हबु आपण मानकू गुटे गोल डायरेक्टेड बिहेवियर आड़ को नहीं जीवु। बुझी होजी एबे तो आपण माने पढ़ेले मोटिवेशन तो निहाती भाबरे रिलेट करि पारथुबे जिंसटा को जोथरे कि आपण मानकर आवश्यकताटा पूर्ण होई पारियो। थैंक यू पिला माने जदि बुझी पारु नथिबे आपण माने बार बार वीडियो टी को पॉज करके बैक करके देखिकी बुझी पारिबे। एमिति आम प्रति कोऑपरेट रखु थांतु। थैंक यू समस्तन को थैंक्स फॉर वाचिंग।